मैं तो ठीक है ना। अल्लाह की ना शुक्र नहीं करनी चाहिए। जे तुहाडा ज़हन ये गल तस्लीम करदा मैनूं अगे नालों फर्क है, हाँ तो फिर फर्क है। ये तो तुसीं फर्क पहले कितनियां दवाइयां खांदे सी एक टाइम च, सही गल करनी। दवाइयाँ तो पहले शुरू तो मैं कोई भी नहीं दवाइयाँ खाता, सिर्फ दो गोलियाँ खाता। एक ठीक। न्यू के हाँ। एक लासिक ਉਹਦੇ ਨਾਲ ਜਿਹੜਾ ਫੀਫੋਰ ਬਿਟ ਜਿਹੜਾ ਹੈ ਇੱਕ ਕੈਪਸੂਲ ਰੋਜ਼ਾਨਾ। ठीक है। ਇਹ ਮੇਰਾ ਮਤਲਬ ਉਹਨੇ ਲਾਹੌਰ ਨੇ ਲਿਖੀ ਸੀ 4 ਸਾਲ ਪਹਿਲੇ, ਉਹਦੇ ਨਾਲ ਮੈਂ ਠੀਕ ਹੋਇਆ ਸੀ, ਤੇ ਮੁੜ ਵੀ ਹੁਣ ਗਿਆ ਉਹਦੇ ਕੋਲ 4 ਮਹੀਨੇ ਪਹਿਲੇ। हाँ हाँ। ਇਹ ਉਹ ਡਾਕਟਰ ਇਰਫਾਨ ਬਸ਼ੀਰ ਨੇ ਜ਼ਿਆਦਾ ਦਵਾਈਆਂ ਖਾਣੀਆਂ, ਉਹਨੇ ਅੱਗੇ ਲੱਤ ਖੜੇ ਕਰ ਦਿੱਤੇ, ਉਹਦਾ ਕਦੀ ਮੈਂ ਸੁਭਾਅ ਪੂਰੇ ਕੰਮ ਬੜੀ ਦਵਾਈਆਂ ਖਵਾਈਆਂ, ਮੇਰੀ ਸਮਝ ਨਹੀਂ ਆਈ। नहीं आती ਅਸੀਂ ਤੁਹਾਨੂੰ ਦੇ ਮੁਕਾਬਲੇ 'ਚ ਕਿੰਨੀ ਦਵਾਈ ਦਿੱਤੀ। ਉਹਨਾਂ ਨੇ ਇੱਕ ਚੀਜ਼ ਹੀ ਦਿੱਤੀ ਹੈ, ਉਹ ਵੀ पहले मेरे को कतरे ज़्यादा पुंजते हैं, ठीक है। ज़्यादा क्यों पुंजते हैं, जो उन खुराक दो है, एक केटू है एक उर्दू है। ਤੁਸੀਂ ਮੈਨੂੰ ਵਿਚਾਰੇ ਪਤਾ- ਮਾਰਦੇ ਆ। ਮੈਨੂੰ ਪਤਾ ਨਹੀਂ ਲੱਗਦਾ, ਮੈਂ ਹੁਣ ਉਹ ਜਦਾਂ ਤੋਂ ਅਗਲੀ ਵਾਰੀ ਮਨਾ ਕੀਤਾ ਹੈ, ਹੁਣ ਮੈਂ ਕਦੇ ਪਾਏ ਨਹੀਂ ਕਿ ਸਵਾਦ ਨੂੰ ਆਨੇ ਯਾਰ ਆਪਾਂ 15 ਕਤਰੇ ਖਿਆਲ ਨਾਲ ਪਾਉਣ, ਉਹਨੂੰ ਤਕੀਰ ਕਰਨਾ ਵੀ ਖਿਆਲ ਨਾਲ ਪਾਉਂ, ਦੋ ਇਕੱਠੇ ਦਿਖਦੇ ਠੀਕ। ਉਹ ਦੋ ਗਿਣਨਾ। ਹੁਣ ਇਸ ਇੱਕ ਦਵਾਈ ਨੇ ਉਹਨਾਂ ਸਾਰਿਆਂ ਨਾਲੋਂ ਜ਼ਿਆਦਾ ਫਾਇਦਾ ਕੀਤਾ, ਥੋੜਾ ਕੀਤਾ। ਨਹੀਂ ਨਹੀਂ ਜ਼ਿਆਦਾ ਫਰਕ ਹੈ। ਜ਼ਿਆਦਾ ਫਾਇਦਾ ਕੀਤਾ। ਵੇਖੋ ਹੁਣ ਮਰਜ਼ ਕਿੱਦਾਂ ਪੁਰਾਣਾ ਹੈ, ਕਿੰਨੇ ਅਰਸਾ ਹੋ ਗਿਆ ਤੁਹਾਨੂੰ ਇਸ ਬਿਮਾਰੀ ਨੂੰ। ਬਿਮਾਰੀ ਨੂੰ ਮੋੜ ਪੁੱਛੋ ਤਾਂ 4 ਸਾਲ ਹੋ ਗਏ। 4 ਸਾਲ ਹੋ ਗਏ। 4 ਸਾਲਾਂ ਦਾ ਮਸਲਾ ਹੁਣ 4 ਦਿਨਾਂ ਇਤਨਾ ਹੋ ਕਰੋ ਨਾ, ਥੋੜਾ ਹੌਸਲਾ ਰੱਖੋ, ਹੋ ਜਾਏਗਾ। ਮੋੜ ਪੁੱਛੋ ਤਾਂ ਬਿਲਕੁਲ ਮੈਂ ਵੀ ਠੀਕ ਹੈ, तो 4 महीने पहले सर्दी आ ये तो बीमार ਸਹੀ। ਹੁਣ ਪੈਰਾਂ ਦੀ ਸੋਜ पहले सोच है थोड़ी है, ਥੋੜੀ ਹੈ। ਖਾਂਸੀ खांसी कौन ਖਾਂਸੀ ਤੋਂ ਉਲਟੀ उल्टी तो दसी जाना भी जी कच्चा होता है, उल्टी है जी कच्चा होता आधी नहीं है उल्टी, ठीक है। नहीं लगता जिम्मे उल्टी आधी है, ठीक है। तो बड़ी बुराई यही होती है जो हालत होती है ना, उस गले से सीने च बड़ी जिम्मे जी जहर ही बन जाती है, ठीक है। बड़ी परेशानी होती है। डकार डिकार आंदे ने वो उस डिकार आंदे ने तो ये हालत होती है। ठीक है। साह सब अगे ना थोड़ा ਥੋੜਾ ਚੱਲਣ ਵਾਲਾ ਜਿਹੜਾ ਫੁੱਲਦਾ ਸੀ, ਹੁਣ ਕਿੰਨਾ ਚੱਲ ਲੈਂਦੇ ਨੇ ਆਰਾਮ ਨਾਲ, ਜਿਹੜਾ ਆਸਾਨੀ ਨਾਲ ਚੱਲੋ ਤਾਂ। ਕੱਲਾ ਹੀ ਕਦੇ ਨਹੀਂ ਪਿਆ ਨਾ, ਟੁਰਿਆ ਹੀ ਨਹੀਂ ਜਾਂਦਾ, ਪੈਰਾਂ ਨੂੰ ਦਰਦ ਜ਼ਿਆਦਾ ਹੋ ਗਈ, ਕਮਜ਼ੋਰੀ ਜ਼ਿਆਦਾ ਹੋ ਗਈ। ਅੱਗੇ ਗੋਡਿਆਂ ਨੂੰ ਪੀੜ ਕੋਣੀ, ਗੋਡਿਆਂ ਨੂੰ ਪੀੜ ਹੈ, ਪੈਰਾਂ ਨੂੰ ਵੀ ਪੀੜ ਹੈ, ਟੁਰਿਆ ਸਿਰ 'ਚ ਜਾਂਦਾ ਦਰਦ ਹੈ, ਸਿਰੇ ਦਰਦ ਹੈ। ਉਹਨਾਂ ਹੀ ਜਾਂ ਕੋਈ ਫਰਕ ਹੈ। ਨਹੀਂ ਅੱਗੇ ਨਾਲ ਫਰਕ ਹੈ, ਫਰਕ ਹੈ। ਅੱਗੇ ਪਿਛਲੇ ਪਾਸੇ ਜ਼ਿਆਦਾ ਦਰਦ ਹੁੰਦਾ, ਹੁਣ ਹੁੰਦਾ ਹੈ ਵਾਲੇ ਸਿਰ 12 ਰਹਿੰਦਾ। ਸਹੀ। ਪਿਆਸ ਪਿਆਸ ਨਹੀਂ ਲੱਗਦੀ, ਨਹੀਂ ਲੱਗਦੀ, ਭੁੱਖ ਨਹੀਂ ਲੱਗਦੀ, ਭੁੱਖ ਨਹੀਂ ਲੱਗਦੀ। ਬਲਕਿ ਰੋਟੀ ਖਾ ਲਵਾਂ ਤਾਂ ਉਹ ਬਾਅਦ ਹਜ਼ਮ ਹੀ ਰਹਿੰਦੀ, ਆਰਾਮ ਹੁੰਦੀ ਹੀ ਨਹੀਂ। ਗਰਮੀ गर्मी का ਅੱਗੇ ਗਰਮੀ ਜ਼ਿਆਦਾ ਲੱਗਦੀ ਸੀ, ਹੁਣ नहीं, गर्मी भी ज़्यादा लगती, सर्दी भी ज़्यादा लगती है। जैसे गाँव पाना हमें लगे सर्दी उड़ाल ले उड़ा लो, हूँ इस दौरान तो नहीं पड़े। नहीं कर कब्ज कबर तो दसी है ना, कबर है वो बार बार खाना आना थोड़ा आना है। थोड़ा हाँ तो उनकी वजह से आज जो छाती दर्द होता है जेड़े सज्जे पासे आओ है वो उस तरह ही है। वो अगे खत्म हो गया, हाँ, लेकिन कल का जो है ना, चल कल मसाने दर्द आते, अज उन्हें छाती दर्द है ठीक कल। ठीक है। अच्छा ਕਿਹੜੀ ਕਿਹੜੀ ਚੀਜ਼ਾਂ 'ਚ ਫਰਕ ਵੇਖਦੇ ਜੇ ਤੁਸੀਂ? फर्क नहीं हुआ आज जो तन दसाना भी साह च फर्क है, जी उन्होंने फिरने च फर्क है, ठीक हो गया। ते मतलब काफ़ी तबीयत जो है ना सुकून है। अगर नहीं तो 4-5 बजे के पीछे ना मेरी तबीयत बड़ी अपसेट होती है। अच्छा पहले किन्ने का अल्ट्रासाउंड करवाया ने तुसी पत्नी नहीं दे? कोई नहीं, पत्नी का कोई अगे कराया जो तुम दिखाया, अच्छा बस हुण करवाया? हूँ करवाया, अगे 2 साल पहले करवाया तो उन्होंने जो डॉक्टर साहब ने दसा बोला गुर्दे च नहीं है, गुर्दे तो वक्री है, लेकिन ये निकलनी नहीं, कढ़ावनी बहुत है। ठीक है अदा मुड़ जिवें हुण दवाई खांदे, मैं दवाई थोड़ी खांदे रहे उसे निकल गई उसी चेता ही भुल गया। सही है। ये साढ़े जो वो मेरा जो तुम दसा ना साह वाला मसला बना, खांसी भी हुई, खांसी हुण मुड़ है कल दी, सही है। खांसी अगे खत्म हो गई है। इनकी वजह तो अस गए मैं पहले एक बार कुदरती एवं जो सूबे इरफान बशीर बैठा हस्पताल वो मैंने 4 खुराक दित्तियां लिखियां भी हस्पताल ने लिख एक दवाई बाहर की लिख दी, मैंने फर्क पै गया। मैं थानू आखिया यार इस तरह डॉक्टर है मौलवी जी है तो उसने को दवाई देंगे तो ठीक हो गया, तो हूँ मैं भी हस्पताल लिया को मतलब पता करो, उन्हें पता किया कोठी तुम चेक कराया, वो छाती जी है ना ये जाम है,
ਉਹਦੀ ਵਜ੍ਹਾ ਤੋਂ ਸਾਹ ਚੜਦਾ ਹੈ, ਉਹਦੀ ਵਜ੍ਹਾ ਤੋਂ ਖਾਂਸੀ ਹੈ। ਤੇ ਤੁਸੀਂ ਜਿਹੜਾ ਨਾ, ਕਿਉਂਕਿ ਮੇਰਾ ਉਹ ਅੰਗਰੇਜ਼ੀ ਦਵਾਈ ਨੂੰ ਫਿਰ ਗੱਲ ਯਾਦ ਆ ਜਾਂਦੀ, ਜਿਹੜੀ ਉਹਨੂੰ ਨਿਊ ਕੇ ਗਲਾਸਿਕਸ ਮੈਨੂੰ 4 ਸਾਲ ਹੋ ਗਏ ਖਾਂਦੇ ਨੂੰ, ਉਹ ਅੰਦਰ ਆਵਾਂ ਜਾਂ ਬੰਦ ਕਰ ਦੇਵਾਂ? ਜੋ ਹੁਣ ਖਾ ਰਹੇ ਹੋ ਬੰਦ ਕੀਤੀ? ਖਾ ਰਿਹਾ ਮੈਂ। ਅੱਛਾ, ਉਹ ਬੰਦ ਕਰਨੀ ਹੈ, ਮੈਂ ਤੁਹਾਨੂੰ ਦੱਸਾਂਗਾ ਕਿਵੇਂ ਕਰਨੀ ਹੈ। ਅੱਛਾ, ਹਾਲੀ ਨਹੀਂ ਕਰਨੀ? ਨਹੀਂ, ਪਹਿਲੇ ਸਾਰੇ ਤੋਂ ਪਹਿਲੇ ਲਾਸਿਕਸ ਬੰਦ ਕਰਾਂਗੇ, ਅੱਛਾ, ਫਿਰ ਨੋਕਲੇਟ ਬੰਦ ਕਰਾਂਗੇ। ਠੀਕ ਹੈ। ਅੱਛਾ, ਉਹਨੇ ਨਾਲ ਨਾ ਉਹਨੇ ਆ ਕੇ ਜੀ ਮੈਨੂੰ ਤਾਂ ਤੂੰ 4 ਸਾਲ ਤੁਹਾਨੂੰ ਹੋ ਗਏ ਤੇ ਮੈਨੂੰ 4 ਮਹੀਨੇ ਮੁੱਲ ਤੂੰ 4 ਮਹੀਨੇ ਤੋਂ ਇਲਾਜ ਕਰਾਇਆ, ਖਾਂਸੀ ਦਾ ਫਰਕ ਨਾ ਪਿਆ, ਸਾਹ ਦਾ ਫਰਕ ਨਾ ਪਿਆ। ਉਹ ਅਖੀਰ ਤੋਂ ਆ ਕੇ ਜੀ ਤੁਹਾਡਾ ਜਿਹੜਾ ਨਾ ਕੋਈ ਮਸਲਾ ਹੋਰ ਹੈ, ਮੇਜਰ ਦਾ ਮਸਲਾ ਨਹੀਂ, ਛਾਤੀ ਦਾ ਮਸਲਾ, ਪਹਿਲਾਂ ਆਉਂਦਾ ਛਾਤੀ ਦਾ ਮਸਲਾ, ਛਾਤੀ ਦਾ ਮਸਲਾ ਨਹੀਂ, ਤੁਸੀਂ ਜਿਹੜਾ ਨਾ ਉਹਨੂੰ ਦਿਖਾਓ ਫੈਸਲਾ ਦੇ। ਉੱਥੇ ਕਹਿੰਦੇ ਇੱਕ ਔਰਤ ਬੈਠੀ ਹੈ, ਉਹਨੇ ਚੈੱਕ ਕੀਤਾ, ਉਹਨੇ ਆਗਮੈਂਟਨ ਲਿਖ ਦਿੱਤੀ, ਨਾਲ ਉਹ ਸਿੱਕਾਂ ਵਾਲਾ ਕੈਪਸੂਲ ਲਿਖ ਦਿੱਤੇ। ਉਹਦੇ ਨਾਲ ਮੈਨੂੰ ਜਿਹੜਾ ਨਾ ਉਹ ਮਤਲਬ ਸਕੂਨ ਤਾਂ ਆ ਗਿਆ। 2 ਦਿਨ ਜਿਤਨੇ ਤਾਂ ਉਹ 7 ਦਿਨ ਉਹਦਾ ਕੰਮ ਨਹੀਂ ਚਲਿਆ, ਦਵਾਈ ਮੈਂ ਖਾਣਾ ਡਾਕਟਰ ਦੀ ਜਿਵੇਂ ਆਖਦਾ ਨਾ ਮੈਂ ਕਰਨਾ ਵਾ, ਇਹ ਫਿਤਰਤ ਹੈ। ਉਹ ਮੈਂ 7 ਦਿਨ ਦਵਾਈ ਦਿਖਾਤੀ, ਲੇਕਿਨ ਉਹਦੇ ਨਾਲ ਮੈਨੂੰ ਮੋਸ਼ਨ ਲੱਗ ਗਿਆ। ਉਹ ਆਉਂਦੇ 1-2 ਵਾਰੀ ਰਾਤੀ ਆ ਜਾਂਦੇ, 2-3 ਵਾਰੀ ਦਿਨ ਆ ਜਾਂਦੇ, ਮੈਂ ਬਰਦਾਸ਼ਤ ਨਹੀਂ ਕਰਦਾ। ਉਹਨੂੰ 8-10 ਸੌ ਤੱਕ ਉਹਦੇ ਵਿੱਚ ਗੋਲੀ ਇੱਕ ਐਸੀ ਆਈ ਜਿਹਦੇ ਨਾਲ ਮਤਲਬ ਉਹ ਹੋਇਆ, ਅਤੇ ਹੁਣ ਉਹ ਸਾਰਾ ਠੀਕ ਹੋ ਗਿਆ। ਫਿਰ ਇੱਕ ਦਿਨ ਬੈਠੇ ਬੈਠੇ ਮੈਂ ਨਾ ਇਹ ਤੁਹਾਡੇ ਕੋਲ ਆਉਣ ਤੋਂ ਪਹਿਲੇ ਤੁਸੀਂ ਅਲਟਰਾਸਾਊਂਡ ਕਰਾਉਣਾ, ਉਹਦੇ ਐਕਚੁਅਲ ਇਸ ਛੋਟੇ ਨੂੰ ਮੈਂ ਕਹਾਂ ਯਾਰ ਮੇਰਾ ਦਿਲ ਕਰਦਾ ਕਿ ਆਤਮ ਨੇ ਮੈਨੂੰ ਵਿਖਾਈਏ, ਮੇਰੀ ਤਬੀਅਤ ਠੀਕ ਨਹੀਂ ਹੁੰਦੀ। ਉਹ ਉੱਥੇ ਗਏ ਤਾਂ ਉੱਥੇ ਜਨਾਬ ਉਹ ਦੇਰ ਆਈ, ਮੈਂ ਕਿਹਾ ਚੱਲ ਯਾਰ ਕਾਰ ਦਾ ਨਾਂ ਸੁਣਦੇ ਰਹਿੰਦੇ ਸੀ, ਅਲਟਰਾਸਾਊਂਡ ਦਾ ਮੈਂ ਇਹਨੂੰ ਅਲਟਰਾਸਾਊਂਡ ਕਰਾਈਏ। ਇਹਨੇ ਸਾਨੂੰ ਉਹਦੇ ਮੈਨੂੰ ਗੱਲ ਦਿੱਤਾ, ਉਮਰ ਫਰੂਕ ਸ਼ਾਹ ਨੇ, ਉਹਨੇ ਜਦੋਂ ਆਖਿਆ ਯੂਸੁਫ ਅੱਜ ਆਪਰੇਸ਼ਨ ਕਰਨਾ। ਉਹ ਲਤੀਫ ਨੇ ਆ ਕੇ ਉਹਨੇ ਕਿਹਾ ਯਾਰ ਵੀਰ ਸਾਹਿਬ ਤੁਸੀਂ ਛੱਡੋ ਇਹਨੂੰ ਆਪਰੇਸ਼ਨ। अरे उत्थे बच्चे पढ़ते मकान किराए पर लिया हुआ, तो इतने आए होंगे 7-2 साल, तुम जाओ उन्हें को अख्तर को अगे मैंने आखते रहते हैं तेरा जमे तेरा मसला है तो सारा मसला है, तू उन्हें को जा, तो उन्हें को जाओ, तो किसी थोड़े अजीज का नाम लिया ने उन्हें जो पिछले जाके पत्तियाँ, तो उन्हें दवाई दी, तो सारे जो खाते निकल गए, ठीक हो गए। तो फिर अस थोड़े को आ गए। अल्लाह सबब तो अल्लाह ही बना रहा है। जी जी। ਹੁਣ ਮੁਤਮਿਨ ਜੇ ਅੱਜ ਅਲਟਰਾਸਾਊਂਡ ਤੋਂ ਬਾਅਦ ਹੈ ਪਤਲੀ ਦਾ ਸਾਈਜ਼ ਕਮ ਹੋਇਆ ਹੈ, ਜਗ੍ਹਾ ਵੀ ਬਦਲੀ ਹੈ। ਹਾਂਜੀ ਹਾਂਜੀ, ਜਿੱਥੋਂ ਡਾਕਟਰ ਸਾਹਿਬ ਨੇ ਕਿਹਾ ਨਹੀਂ ਨਿਕਲ ਸਕਦੀ, ਉਹ ਹਾਲ ਜਗ੍ਹਾ ਆ ਗਈ ਹੈ। ਹਾਂਜੀ, ਉਹਨੇ ਤੱਕ ਆਪਰੇਸ਼ਨ ਤੋਂ ਬਗੈਰ ਨਹੀਂ ਨਿਕਲ ਸਕਦੀ ਹੈ। ਕਰਨ ਵਾਲੀ ਜ਼ਾਤ ਅੱਲਾਹ ਦੀ ਹੈ, ਉਹ ਤਾਂ ਆਪਰੇਸ਼ਨ ਦੀ ਮੁਹਤਾਜ ਨਹੀਂ ਹੈ। ਨਹੀਂ ਹੈ, ਬਿਲਕੁਲ ਨਹੀਂ ਹੈ। इंशाल्लाह हो जाए ठीक, अल्लाह करे। वो थोड़ी खत्म नहीं हुई है, ऐसे क्वेश्चन आते हैं जैसे आदमी जी वो खुदे के बंदे हम तो ज़्यादा तंग जो खांसी की दिक्कत, खांसी ना प्रजाति समझ खांसी आ रही है मसला ठीक हो गया ना, समझ लो सारा कुछ सही है। नहीं ये अलहमदुलिल्लाह कड़ियाँ दी अगे सब्जियां लोग भी थोड़ी छड़ियाँ खांसी वाला मसला ना जी, साह अगे ना कहना चलता है, साह दा जिसे खांसी होंदी है ना उससे तो नहीं लगता है जिवें अखीं रुढ़ी दियां तो बस। पेशाब किवें आंदा है? पेशाब उवें आंदा, मतलब अगे ना थोड़ी तकलीफ होंदी है, सर्जन जी है। सर्जन है, गोली खानी पैंदी कि नहीं खांदे जे कि नहीं पेशाब आवे? ओ लाजक हां वो खांदा वाले छड्डी नहीं है? नहीं छड्डी क्यों आंख वाले में छड़ जाओ तो आगे कद रखवा नहीं वो छड्डनी है पर हाल ही नहीं, अद्धी अद्धी गाड़ दे। तुसा ये गल कीती है छड्डनी है पर हाल ही नहीं, अद्धी अद्धी गाड़ दे ठीक होगी। अद्धी अद्धी खांदे रोज कितनी खांदे? नहीं अगे तो रोज एक खांदे, अद्धी गाड़ दे, हफ्ते अद्धी गाड़ दो, फिर हफ्ते के बाद चौथा हिस्सा गाड़ देना, अच्छा फिर छाड़ देना, ठीक है। बनवाया जी कि छड्डनी है पर हाल ही नहीं करनी। नहीं दिल वाली मैं क्या सी नोकलेट नहीं लास्ट एक्स में तो छड्डनी है पर वो तो छड्डनी ही नहीं, नोकलेट बाद हाँ हुण भी छुड़वावांगे, मसला हल हो गया, हुण भी छुड़वा देंगे।